الحمد لله الذي خلق السماوات والأرض وجعل الظلمات والنور. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الناس قد جاءتكم موعظة من ربكم وشفاء لما في الصدور وهدى ورحمة للمؤمنين. فقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر: وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا. صدقت يا رب العالمين. سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسلیما. सभई साथी आवाज बुलंद प्यार ऐं मोहब्बत सां मदीने वारे साईं ते दुरूद पाक पढ़ी वठो। اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وآل بيته أجمعين عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك وعدد كل معلوم لك دائما أبدا أبدا. कोई हमें मिले या न मिले बस मुस्तफा ही मिले, वो शई मिले जिसके मिलने से खुदा ही मिले। डाढ़े जो सुभान अल्लाह। इस गुल की क्या मुशाबहत उस गुलाला रंग से, इसकी बहार और आए उसकी बहार और है। दादा मोहब्बत सा जो सुभान अल्लाह। हुस्न यूसुफ और आए हुस्न मोहम्मद और है
तूर सीना और है अर्श मौला और है इब्न याकूब और है इब्न अब्दुल्लाह और है। अफसोस कुरान तेरे जानने वाले न रहे जिसका जो दो चांद था वो सितारे न रहे। मुझे मोहतरम दोस्तों भाइयों और बुजुर्गों अज अजीम शान बाबरकत प्रोग्राम तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबुव्वत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उनवान सां गोठ शहीदन जे अंदर इनेकाद पज़ीर है। मुजाहिद इस्लाम मोहतरम असगर अली मंगी साहब जी दावत ते अवां जे साम्हूं ॿियो दफ़ो इन जलसे में हाज़िरी नसीब थिया। अल्लाह पाक दुआ ता अल्लाह रब्बुल इज़्ज़त सभिनी जो अचण वेहण ॿुधण आलमन जो ॿुधाइण पंहिंजी बारगाह आलिया में मक़बूल ऐं मंज़ूर फरमाए। इंतहाई रहमत ऐं बरकत वारी मजलिस आहे। अजन शहीदन जे गोठ जे मथां वण वण जे मथां पन पन जे मथां दरो दीवार जे मथां रब जी रहमत जो वॾो बड़ो मींहुं वसी रहियो आहे। ॾाढियां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। पोयां नथा चवनि छा त सर्दी लगी वई आहे, अञा त जलसो शुरू आहे। ॾाढियां चओ सुभान अल्लाह। जन के सर्दी ना है थोड़ा थोड़ा सुरी अचो विच में जगह खाली आहे या भत जे लाइ छॾी अथव छा माशाअल्लाह सुरी अचो। जेके कुरान पाक ॿुधण आया हो ये परवाना दीवाना काथों जा पंध करे कोई जेको आहे आरब माहर मां कोई लंजारीअ मां कोई वधण माहर मां मुंहिंजे करे ना आया हन अल्लाह जो कुरान ॿुधण आया हन। जेके कुरान ॿुधण आया ॿई हथ बुलंद करे चओ सुभान अल्लाह। माशाअल्लाह नंढा वॾा बोरा जवान सब मुजाहिद हन ऐं ॿारी जमात जेके बीठी आहे उन्हनि खे बि गुज़ारिश आहे वेहो। माशाअल्लाह मां मुबारक ॾियां थो इन ॻोठ वारनि खे। अॻे साल मस्जिद में प्रोग्राम हो अंदर, हाणे ॿाहिरि पिंडाल में ख़बर पई त जमात इलाइक़े जी क़ुरान पाक सां मोहबत करण वारी आहे। जगह काफ़ी न आहे वधाइणी पई। चओ सुभान अल्लाह। जाते कुरान हलंदो है परवाना पुजी वेंदा हन। हाँ कुरान पाक जे इश्क में छो तो मुझे मुर्शिद अली हक जे वली शेर जली फातिह खैबर शेर बब्बर हज़रत अली मुर्तजा रज़ी अल्लाह अन्हु फरमायो ला यशफा जलीसुहु। कुरान पाक जी कचारी में अचण वारो वेहण वारो बदबख्त नाहे वडे बख्तन वारो आ वडे भागन वारो आ। जलसे ते अचण वारो भी जलसे कराइण वारो भी। तो सुभान अल्लाह। खर्च करे आलमन सां राब्ता करे इश्तिहार मुंहिंजा दोस्तों माण्हू खर्च कंदा हन दुनिया में रागन ते फनकारन ते लखे रुपया लुटाए छॾियऊं अजाया हन जेके कुरान पाक जे मथां खर्च करे धो सजाया हन। ॾाढा चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह में बा फ़ाइदा आहिनि। अर्जेंट में इहो आहे त सर्दी ख़त्म थींदी। मां काथों जो उबावड़े को आयो आहियां वाइज़ शुरू कयो आहे त सी ख़त्म थी वियो आहे। ॿियो फ़ाइदो इहो आहे त भाऊ का जन्नत में तव्हांजे लाइ बाग लॻंदा मेवेदार शावदार। मुंहिंजा दोस्तों माण्हू करे ई कम फ़ाइदे जे लाइ थो त सुभान अल्लाह में तव्हांजे लाइ वॾा फ़ाइदा आहिनि। मुझे मोहतरम दोस्तों भाइरों अवाजे आलो जेको कुरान पाक मां सूरा यूनुस मां मुख्तसर तिलावत कई आहे। अल्लाह पाक इन्ही जे अंदर इन रहमत ऐं बरकत ऐं हिदायत ऐं नूरानियत वारे किताब कुरान मजीद जो 4 खूबियूं बयान कयूं आहिनि, 4 वस्फूं बयान कयूं आहिनि, 4 कमाल बयान कया आहिनि। ॾाढा चओ सुभान अल्लाह।
अल्लाह पाक कुरान मजीद के अंदर रहमत रखिया, बरकत रखिया, नूरानियत रखिया। कुरान मजीद के अंदर एडा कमाल हम जो गणे गणे थकी पाऊं। मुझा दोस्तों हिन कुरान मजीद जा कमाल न खुटंदा। हाँ, छो तो हजरत अली साईं फरमायो कुरान मजीद के अंदर एतरा कमालात अजायबात आहिन, ला यनकसी अजायबुहु, क़यामत ताईं मुफस्सिरीन इनजा तफसीर कंदा रहंदा, लिखंदा रहंदा, पर कुरान मजीद जा अजायबात आए मोती खुटंदा ही कोन। ए ला महदूद करया हुआ, जंहिंखे किनारो ही ना है, जंहिंखे तरो ही ना है। हाँ, आलम हिन मां मोती कढंदा रहंदा, मसाइल इस्तिंबात कंदा रहंदा, क़यामत ताईं कुरान हलंदो, उलमा भी हलंदा रहंदा। दादा चओ सुभान अल्लाह। अल्लाह फरमाए या अय्युहन्नास क़द जाअतकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम व शिफ़ाउन लिमा फ़िस्सुदूर। ओ इंसानो, अल्लाह पाक या अय्युहल्लज़ीना आमनू न फरमायो, अल्लाह पाक या अय्युहल मुस्लिमून न फरमायो, अल्लाह फरमायो या अय्युहन्नास। चओ ना सुभान अल्लाह। ओ इंसान हो, मर्द आयो या औरतो, नंढा आयो या वड्डो, मुसलमान आयो या काफिर, सारे मदीने जे मीर जी उम्मत सो अल्लाह पाक खिताब दो करे, क़द जाअतकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम। ओ इंसान हो, दुनिया जा इंसान हो, तावत मां अल्लाह जी तरफा जेको किताब अचे पियो, ओ कुरान मजीद, जंहिंखे अल्लाह फरमायो मौइज़ो, ओ सरापा नसीहत बणजी करे तव्हां ॾे अचे थो। कुरान पाक जाए नसीहत, कुरान जी हर गाल नसीहत, कुरान जो हर उन्वान सबक, कुरान जी हर जेको जुमलो बाइस नसीहत। अल्लाह अल्लाह, अज असां कुरान मजीद मां ओ नसीहत हासिल न कईसीं। नमाज वारी नसीहत कुरान में, रोज़े पाक जो नसीहतों कुरान में, अल्लाह अबे अम्मा जी सुञाण कुरान में, औलाद जी सुञाण कुरान में, इबादत जे मामलात जे कुरान में, दुनिया जो तज़किरो कुरान में, आखिरत जूं ॻाल्हियूं कुरान में, क़यामत जा मनाज़िर कुरान में, जन्नत जन्नत जूं ॻाल्हियूं भी कुरान में, जहन्नम का गुज़ारो हो कुरान में। अल्लाह फरमायो क़द जाअतकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम। ओ तव्हांजे रब खां जेको कुरान आयो, ओ जिब्राइल खणी आयो, मिठे मोहम्मद करीम रे खणी आयो, मक्के मदीने रे कुरान पाक मक्के मदीने में खणी आयो। ॾाढा जो सुभान अल्लाह। जेको सुभान अल्लाह चवंदो हिन साल मदीने वेंदो, मांखे भी गॾु वठी वेंदो। चओ सुभान अल्लाह। ऐं 3 कलाकनि में जहाज में वेंदो। मुझे दोस्तों, सुभान अल्लाह जो लफ्ज एडो अल्लाह के प्यारो आ। मोदा मोहतरम दोस्तों, तो जी मां जी जे करे बेकार जी कोई तारीफ करे खुशी थींदी आ। जने बानो फर्श ते जुमो सुभान अल्लाह। अल्लाह पाक ज़ात में भी पाक, सिफात में भी पाक, खाइण खां पाक, पीअण खां पाक, अल्लाह पाक औलाद खां पाक। ओ शहीदन जा मुसलमान, अल्लाह पाक ॿियनि खे औलाद ॾिनी, बच्चा ॾिनई, न्याणियूं ॾिनई, पुटड़ा ॾिनई, पाण पाक अल्लाह पाक सभिनि खे मोहताज कयो, पाण मोहताजी खां पाक। अल्लाह अल्लाह। अल्लाह फरमायो या अय्युहन्नास अंतुमुल फुक़राउ इलल्लाह। ओ इंसानो, सब जा सब अल्लाह जे दर जा मोहताज, नबी आए मोहताज, वली आए मोहताज, आलिम आए मोहताज। वल्लाहु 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 गनियुल हमीद। बाबा जो सुभान अल्लाह।
अल्लाह पाक चाहे वनिया बेपरवाह सारायल हुन जी तारीफ कोई करे ना करे हुन जी तारीफ आए अज भी आहे अग में भी हुई सुबह भी रहंदी हमीद सारायल मलाक हुन जी तारीफ करे अल्लाह अल्लाह कोई तैयाद में कोई रुकू में कोई सजदे में कोई जे दुआन में इन्हें जे करे रब फरमाए ओ इंसानो सब जो सब तवा मोहताज है मां अल्लाह पाक जी जात बेपरवाह है बाबा अल्लाह बेपरवाह है ना कंहिंजो मोहताज जीअं करे जीअं वणे तीअं करे कंहिंखां पुछण वारो ना है जवानी में मौत रे औरत में रे मुंहिंजा मोहतरम दोस्तो हेरे तवज्जो कयो जॾहिं फर्श ते बानो उन पाक रब जी पाकाई बयान कंदो आहे अर्श ते अल्लाह मलाइकनि में उन बाने जे लाइ चवंदो आहे मलाइको तव्हां ॾिसो मुंहिंजा बाना फर्श ते मुंहिंजी तारीफ़ पिया बयान करनि सुभान अल्लाह अॼु शहीदन के जलसे में मुंहिंजी पाकाई बयान कनि था कुरान ॿुधी करे सुभान अल्लाह चवंदा माल में रब फरमायो पहिरीं सिफ़त कुरान जी पहिरों कमाल कुरान जो पहिरीं ख़ूबी कुरान जी ॿियो कमाल वशिफा लिमा फिस्सुदूर अल्लाह फरमायो कुरान पाक शिफा ओ इंसानो तवारे ही जेको मां रहमत वारो ओ बरकत वारो लज़्ज़त वारो एरो माखी में मिठाण लाए अल्लाह अल्लाह एरो कुरान में मज़ो ना एरो जेको खीर में मज़ो ना है जेरो मुझे कुरान में मां अल्लाह मज़ो रखी छड़ियो मारे तकबीर शाने कुरान नारे तकबीर माशाल्लाह ये पिंडाल आने से भर जियो यार साहब इमाम दिन मंगी कम पूछो ना अल्लाह मौलाना इमाम दिन साहब के खबर आ ते हे मुजाहिदन जी जमात आ जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अन्या त संजा वडा खतीब पोइते आन माद करो अदना तालिब इल्म तवा जे सामो हाजिर थिया मां कुछ भी ना हा मुजा दोस्तो असंजा वडा रहबर इंदा एओ ता के कुरान बुधाइंदा जो दिलन मो सुभान अल्लाह निकरंदे मां बार ॾिठुमि त भत जो भी इंतजाम वॾो आहे ॾाढे जो सुभान अल्लाह मां हिकिड़े जलसे में तक़रीर कयमि मुंहिंजो भत जो हिकिड़ो जतोई साहब मां सां विड़ियो अची वाइज़ गुपो चिड़ी पियो चई साईं तव्हां पंहिंजे दुश्मन जो नालो वरितो आहे तव्हां वाइज़ में जेको आहे बार बार हुन जो नालो वठो पिया तव्हांखे ख़बर न आहे असांजो जहिड़ो आहे बरोचन जो हिते कोई न आहे न हर चए पियो वरी पंहिंजी जात साईं चवंदा कयो सरियाम नालो न हुजे ठही विया भत खाई आया हो पर जेको आहे लौट तेन जो नालो न वठो बाक़ी थाल अची वेंदो न छॾींदासीं ॾाढो जो सुभान अल्लाह फरमाया शिफाउन लिमा फिस्सुदूर कुरान पाक दिलन जे लाइ सुदूर माना कुलूब सीने जे अंदर अल्लाह पाक दिल रखियो अल्लाह अल्लाह ए कुरान मजीद जेको दिलन जे लाइ शिफा हर दर्द जी दवा कुरान में हर मर्ज जो इलाज कुरान में हर परेशानी जो हल कुरान में ओ सार कुरान खत्म करे दिल में कीनो हुजे कुरान खत्म करे अल्लाह अल्लाह शिरक जहिड़ियूं बीमारियूं कुरान खत्म करे शिरक जो कुरान पारा पटे छड़े जो सुभान अल्लाह कुरान कोई पढ़े तो सही मुशरिक के कुरान न वणंदो आहे दोहीरा नच नचा उनखे जेको आहे ॿियूं ॻाल्हियूं वणंदियूं बैत वणंदा कुरान न वणंदो हिन शहीदन जे मुआहिदन खे कुरान थो वणे माशाअल्लाह नालो शहीद न पर आयो जिंदा छो तो कुरान में अल्लाह चयो शहीद जिंदा आहिनि ॾाढे जो सुभान अल्लाह अर्ज पे कयो कुरान पाक शिफा हर दर्द जी दवा कुरान में हर मर्ज जो इलाज कुरान में हर परेशानी जो हल कुरान में अचो कुरान पाक को सबक वठो कुरान मजीद खां मदद वठो कुरान मजीद पढ़ो अमल कयो बेड़ा पार थींदो ओ परेशानियूं हल थींदियूं माण्हू चवंदा आहिनि मौलवी साहब बरकत न आहे मौलवी साहब
ओ जमीन में जो बीमारी हो अल्लाह अल्लाह मौलवी साहब दुकान में बरकत लाए असा कुरान को पढ़े हो असा कुरान मजीद के ना पढ़े से परे परेशान अमीरा परेशान ओ गरीबा परेशान दुकानदार परेशान अचो कुरान पढ़ो सबको दो कुरान मजीद पढ़ो कुरान जी तिलावत करो अल्लाह पाक जो अज़ाब तारे छड़ींदो रहमतुन जामी वसा छड़ींदो हाँ परेशान न थो मुझा मोहतरम दोस्तों साईं जन जरे मक्के पाक में काफरन मुखालफतों कयो जरे साईं जे लाए सिर्फ आसमान जमीन के विच में अकेला पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चौधारी मुखालफतों चौधारी बगावतों पांजा छड़े विया साईं जी दिल में दर्द थो दुख थो अल्लाह मानन जे लाए सब कुछ कया पो अल्लाह मानन सा खैर खोई अल्लाह मानन के वाइज करावे अल्लाह अल्लाह शहीद या मुसलमानो आज तवासा के दीन जे करे हक जे करे मुखालफत न थी हक जवा जे करे धको न आयो मदीने जे मीर के ॾाढा दुख मिलियो अल्लाह पाक फरमायो सोना घबराए ना ए कुरान मजीद जो तोखे हथियार ॾेई छॾियो जो दीदार कयो जो सुभान अल्लाह अल्लाह जिनके दिसन सवाब चुमन सवाब आज नौजवान मा कुरान मजीद जी मोहब्बत हली वई सुबह जो उठंदो एडी चपड़ी कढंदो दिसा केंजो मैसेज आयो आ व्हाट्सएप ते कहीं जो आहे को मोकलियो आ कुछ कोन उठन सा मोबाइल खले जरी खंदो कुरान मजीद ना अग में थोड़ा वेठान पुछा कयो वडा उठंदा अग में अल्लाह जो नालो वठी बावजू थी नमाज पढ़ी दौड़ करे पो निकरंदा असारे चोरन के सजो नी मोबाइल हाथ में आ बस जे मल दिस को है कुरान मजीद के तवज्जो ना है इने करे परेशान कसरत बरकत ना है साईं के अल्लाह पाक फरमाए सोना घबराए ना बकुल हस्बी अल्लाह दादा जो सुभान अल्लाह बकुल हस्बी अल्लाह इलाहा इल्लाहु अलैहि तवक्कलतु व रब्बुल अर्शिल अज़ीम दादा जो सुभान अल्लाह सोना ने जो मुझे अल्लाह मुझे काफिया मैं अल्लाह पाक दे भरोसे करूंगे जो मोमिन अल्लाह दे भरोसे कंदुआ अब कहते कंदुआ भरोसा माल देना औलाद देना तवक्कल कंदुआ फौज लश्कर देना मदीने जमीर रहमत वाले नबी मित्र मोहम्मद करीम के रब फरमाए ओ सोना दो चाहिए फकुल हस्बी अल्लाह ला इलाहा इल्लाहु अलैहि तवक्कलतु मुझे अल्लाह मुझे काफी है उन अल्लाह ते मां भरोसो कया थो अल्लाह दे भरोसो कया तो आया जो भरोसो जमीन ते ॾिसो साईं कर्जो आहे पर कणक इंशाअल्लाह आसरो ॾिनियो भी थिया अना कणक ते भरोसो आ अल्लाह पनारे थी सके तो कणक न लहे कंहिंखे दम कंहिंखे दिलासो कंहिंखे आसरो कंहिंखे कुझु कूड़ सूड़ हणी हेठि मथे मसलो करे मुंहिंजा दोस्तो मोमिन जी तवक्कल दुकान ते ना जमीन ते ना रोटी ते ना कारोबार ते ना मोमिन मुजाहिद जी तवक्कल चो 100% अल्लाह कहते होंगे बाबा अल्लाह मदीने जे मीर के फरमाओ सोना अकेलो आ घबराए तेरे जे को ईमान वाला ईंदा वेंदो जथन जा जथा टोलन जा डोलो अल्लाह ते भरोसो करे ए उम्मत के कुरान ॿुधाईंदो रहो पहाड़न ते जे कुरान पढ़ जमीन ते दुआ कुरान पढ़ गार में आ कुरान पढ़
पढ़ अल्लाह अल्लाह मदीने जे मीर के अल्लाह पाक ये इलाज बताओ। ओ मुझे दोस्तों असांजे मुर्शिद साईं हमाद साईं अब्दुल समद हारे जवी दामद बरकात हमल आलिया रे हिकिड़ो मुरीद आहे साईं मांजो वॾो कमु दुआ करो वज़ीफ़ो ॿुधायो साईं फरमायो पुट हिकिड़ो वज़ीफ़ो ॾियाई थो पर सुबुह जी निमाज़ खां बाद में 101 दफ़ो इहो वज़ीफ़ो पर हस्बी अल्लाह व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर। सुभान अल्लाह। असांजा मुर्शिद कामिल चो सुभान अल्लाह। असांजो नबी मिठो मोहम्मद भी चो नबियन में कामिल नबी हो तोखे माखे अल्लाह पाक सहाबा कामिल ॾिना अहल बैत कामिल ॾिना अल्लाह पाक तोखे माखे मुर्शिद भी कामिल ॾेई छॾिया। साईं पांजे मुरीद के चाचो पुट हस्बी अल्लाह व निअमल वकील व निअमल मौला व निअमन नसीर इहो पढ़दो रहो ऐं उहो शख्स मुरीद साईं खां मोटी इहो पढ़दो रहो। हफ़्ते खां पोइ साईं ॾे मिठाई खणी आयो साईं कमु थी वियो। ॾाढा चओ सुभान अल्लाह। कम थियो ये कुरान पाक मोमिन जो वॾो हथियार आहे। कुरान पाक जे अंदर हर अदा लिखियल आहे हर अंदाज लिखियल आहे हर पैगंबर जी सदा दुआ लिखियल आहे। कुरान को परे थींदे धिका खाईंदे असां कुरान को परे तॾहिं परेशान मार्ज पे कयो। अल्लाह पाक फरमायो कुरान मजीद में वशिफाउल लिमा फिस्सुदूर ओ कुरान मजीद दिलनि जे लाइ शिफा ज़ाहिरी शिफा बातिनी शिफा रूहानी ग़िज़ा कुरान मजीद में आहे। ॿी जगह ते रब फरमायो वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफाअ रहमतुल लिल मुमिनीन। अल्लाह फरमायो असां कुरान मजीद खे मोमिननि जे लाइ रहमत बणाए लाथो शिफा बणाए लाथो आहे। कंहिंजे लाइ बाबा मोमिननि जे लाइ हिते भी रब अॻिते फरमाए थो वहुदौ रहमतुल लिल मुमिनीन। खिताब या अय्युहन नास सभिनि सां खिताब आहे सभिनि सां खिताब आहे पर फ़ाइदो रब साईं कंहिंखे थो फरमाए लिल मुमिनीन। अब समझो था न ॻाल्हि जेके समझो था ॾाढा चओ सुभान यकीन वारनि जे लाइ बारिश सॼी ज़मीन ते वसंदी आहे। कलर वारी ज़मीन ते बारिश वसे सुठी ज़मीन ते बारिश वसे बारिश वारी रहमत अल्लाह पाक उहे ज़मीन ते वसाईंदो पर फ़ाइदो यार कई कई ज़मीन खे थींदो। अल्लाह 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 हेॾे तवजो कयो। वाइरे मानी के ॾिठो त सभु पहिरीं था ॾिसो ए लौटारन जी तव्हांजी न आहे। ॾाढा चओ सुभान अल्लाह। लौटारन के मोकल आहे सरियाम खाइनि छो त 12 ताईं इन्हनि खे वेहणो आहे मांखे न। ॾाढा चओ सुभान अल्लाह। मुंहिंजो मोहतरम दोस्तो तो बारिश रूए ज़मीन ते वसंदी आहे। कलर वारी ज़मीन ते बारिश वसे त कलर फुटंदो छा थींदो बाबा सिम निकिरंदी कलर फुटंदो ज़मीन बेकार फसल न थींदो सुठी ज़मीन ते ओ फ़ाइदो थींदो बाग फटंदा फसल थींदो अन्न थींदो ओ कमद थींदा फुटियूं थींदियूं। अल्लाह अल्लाह कुरान पाक भी सारी दुनिया वारनि जे लाइ अल्लाह रहमत बनाए मोकिलियो हो। मिठो मोहम्मद करीम ओ पंहिंजी निबत वारी ज़ुबान सां मके वारनि खे कुरान ॿुधायो पंहिंजनि खे ॿुधायो फरावनि खे ॿुधायो ओ काफ़िरनि खे ॿुधायो पर यार जंहिंजो दिल वारो ज़मीन सुठो हो फ़ाइदो थियो ईमान वारो फसल फुटी पियो पर यार जंहिंजी दिल वारी ज़मीन ओ कलर वारी ही उन्हनि जी दिलनि में कलर फुटी पियो। अबू जहल जी दिल वारी ज़मीन ख़राब अबू तालिब जी दिल वारी ज़मीन ख़राब उतबे जी ख़राब शेबे जी ख़राब वॾा वॾे ओ काफ़िर जहन्नम रसीदियो पर यार अबू बकर सिद्दीक़ ओ कुर्बान वञा जंहिंजी दिल
वारी ज़मीन ॾाढी भली ही मिठो मोहम्मद करीम ईमान वारो बिच रखंदो कुरान पाक वारी रहमत वारी बरसात सिद्दीक जे मथां वसंदी वई जो यार गौर वफादार जानसार साहिब फिल मज़ार बणिजी वियो नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा नारे तकबीर दिल वारी ज़मीन सुठी कलर न हो अज भी सागो ही कुरान में असर साईं मौलाना इमाम दीन मौजूद आहे सागो ही कुरान में करंट असर मौजूद आहे पर दिलन में फर्क आहे दिल में कलर आहे त कलर फुटंदो जेतिरो वाइज़ करे करे उलमा थकी पिया पर जंहिंजे मुक़द्दर में ईमान आहे दिल वारी ज़मीन भली आहे इंशाअल्लाह अज वारे वाइज़ को पोइ हे मुजाहिद पक्का नमाज़ी चो बणिजी वेंदा तो इंशाअल्लाह नमाज पढ़ंदासीं इन यार सां चओ यारी रखंदासीं चओ इंशाअल्लाह आहा हो अर्ज़ पे कयो त अबू बकर सिद्दीक जी दिल वारी ज़मीन भली सिद्दीक अकबर बणिजी वियो हज़रत उमर अॻ में उमर हो पर जॾहिं भेण फातिमा बिन्त ख़त्ताब कुरान पाक पढ़ी करे हज़रत उमर जी दिल ते आयो उमर अॻ में उमर हो बहादुर हो दिलेर हो साॻी भेण खे कुटे वेठो भेणीअ खे बि मारियो अल्लाह अल्लाह पर जॾहिं भेण ओ दिल सां कुरान पढ़े तो सूरत जी तिलावत कई उमर जी तक़दीर बदिलजी वई उमर जो मुक़द्दर मटिजी वियो जो तो कुरान पाक जो असर मदीने जे मीर जी दुआ जो असर उमर काबिल उमर मक़बूल उमर दुआए पैगंबर उमर मुराद रसूल ॾाढा उमर जा आशिक़ जो सुभान अल्लाह अब साहबा के मनो था जेके मनन था भाई हाथ बुलंद करे जो सुभान अल्लाह नारे तकबीर शाने सहाबा शाने सहाबा नारे तकबीर ये सहाबा जा भी आशिक आल बैत जा भी परवाना जो इमाम हसन हुसैन जा भी दीवाना हन खबर तो पे को कटड़ू तना बैठो सब आशिक हो ना आहा मार्ज पे को उमर अग में छड़ो उमर हो पर जने कुरान पाक जी रहमत उनजी दिल ते वठी ईमान जा सल्ला फटी पया उमर जो फारूक आजम जरी जवान बहादुर बणजी वियो मिठे मोहम्मद जो यार वफादार जान निसार बणजी वियो अज जी अबू बकर मिठे मोहम्मद जे भाकुर में आ तो सोनो उमर भी मिठे मोहम्मद जे रोज़े में सुतो पियो दुश्मन सड़ी वेंदो जली वेंदो बची वेंदो पर अबू बकर उमर जे शान में घटिताई न थींदी मार बे के हवद उस्मान अग में चढ़े उस्मान हो मिठे मोहम्मद करीम ओ जरे सोने उस्मान के कुरान पाक ॿुधायो उस्मान साईं जी दिल वारी ज़मीन ॾाढी भली ही ओ कुरान पाक जे असर के कबूल करे वरतई शहीदन या मुसलमानों जो तो कुरान पाक में रहमत लज़्ज़त नूरानियत हिदायत समूरा तो कुरान पाक में करंट ओ दिल से मुठंदो वींदो कुरान पाक में जो दिल चाहे फरी पवंदी जो ईमान वठी वेंदो ये जेके साथी बीठा इनके गुज़ारिश अंदर अचो माशाअल्लाह जेतरो गॾिजी वेंदो सर्दी खत्म थींदी चओ सुभान अल्लाह थोड़ा थोड़ा तुम सुनी अचो मां उन्हनि खे चओ अचो साईं वरी उथो थो वञे जेके मोहब्बत सां वेठा अचो फोन आई अथसि मां पे कयो ओ कुरान पाक चाहे शिफा जंहिंजी दिल में सुठी ज़मीन वांगुरु हूंदी इंशाअल्लाह उनखे शिफा साईं जन वेठा हा सहाबा दीवाना परवाना साईं फरमायो मानो जॾहिं गुनाह कंदो आहे
गुनाह करण जे करे उनजी दिल में कारो टिक पैदा थींदो आहे जॾहिं तौबा नथो करे रब ॾे नथो मोटे जॾहिं बख़्शिश नथो घुरे तो गुनाह करे करे वो कारो टिक वधी सॼी दिल उनजी कारी थी वेंदी आहे अल्लाह अकबर पोइ के वाज़ असर न कंदो कुरान में उनखे मज़ो न ईंदो नमाज में मज़ो न ईंदो मस्जिद में मज़ो न ईंदो अल्लाह अल्लाह अॼु असांखे मज़ो नथो अचे असां कुरान मजीद में लज़त हासिल न कई आहे ओ गुनाह करे करे असांजा अंदर कारा थी विया आलिम वाइज़ कनि असांखे मज़ो न ईंदो मोमिन खे जो मज़ो ईंदो जंहिंजी दिल साफ़ हूंदी उनखे मज़ो ईंदो छो त नमाज़ी जी दिल साफ़ ईमान वारे जी दिल साफ़ कुरान वारे जी दिल साफ़ नमाज पढ़ण सां जो दिल साफ़ अल्लाह मिटे मोहम्मद करीम फरमायो गुनाह करे करे हाणे उनखे ओ नेकी में मज़ो न ईंदो राग में मज़ो ईंदो मौसीक़ी में मज़ो ईंदो ओ उनखे ज़िना में मज़ो ईंदो ग़लत कमनि में मज़ो ईंदो कुरान में मज़ो न ईंदो छो त यार उनजी दिल कारी थी चुकी है अंदर कारो थी चुको आहे उनजी दिल ते मोहर लगी चुकी आहे छो जंहिंजी दिल साफ़ कुरान केर भी पढ़े जो उनखे मज़ो ईंदो वेंदो केरा अब्दुल हमीद अब्दुल जब्बार गुलाम मुस्तफा साईं बुल्लो साहब केर भी आ जो मोमिन के ॿुधण में मज़ो ईंदो आहे सुभान अल्लाह हा हा हिकड़ा वरी माण्हू ॿारो बीठा हूंदा साईं हैदरी साहब जो केमल खिताब थींदो हैदरी साहब कुरान ॿुधाईंदो असां नथा ॿुधायूं अब आहे कुरान आहे ना हा असां भी हैदरी हो मुंहिंजा मोहतरम दोस्तो ये न चवंदा कयो फिलानो खतीब फिलानो न शख्सियत परस्ती न हुजे कुरान सां मोहब्बत हुजे केर भी वाज़ करे जो ॿुधणो आहे सुभान अल्लाह अब ॿुधणो आहे ना हिकड़ी जाते हेत मां बेकार आहियां पर साईं हालिज शरीफ जहिड़ा ओ जेके इल्म अमल सां भरियल जलसे में हिकड़े सुर वारे खतीब कयो वाइज़ तो साईं वेठो अची साईं मुफ्ती मोहम्मद ताहिर हालिज भी अल्लाह पाक उनजी ज़िंदगी में वाइज़ शुरू कई माण्हू उथण शुरू थी विया अल्लाह हेॾो शेखुल हदीस उस्तादुल उलमा इल्मी बयान माण्हू उथण पिया शुरू थियनि छाजे करे जो सुर जे करे सुर ॿुधो जॾहिं साईं बयान कयो उहे सोच वारा माण्हू वेठा हा बाक़ी शौक़ीन माण्हू उठी विया इन जे करे शहीदनि वारा सुरनि जा शौक़ीन न आहिनि हिन क़ुरान जा शौक़ीन आहिनि ॾाढा चओ सुभान अल्लाह हे बीठल भी चओ सुभान अल्लाह सावाज़ कयो साईं जेकॾहिं असांखे दिल कटजी वञे दिल में जेको आहे वो कारो टुकड़ो थी वञे मेरी थी वञे साईं कीअं साफ़ कयो अल्लाह अल्लाह सहाबा दीवाना परवाना फिक्र कंदा हुआ अॼु असांखे फिक्र न आहे ओ करे असां आलमनि खां न पुछोसीं करे असां पंहिंजे सुधारण जे लाइ बुज़ुर्गनि ॾे न वियासीं साहबा चयो साईं कपिड़ो मेरो थी वञे कीअं ठाहींदो साईं साफ़ कंदो साईं ओ जिस्म मेरो थी वञे पाणीअ सां तर करे साफ़ कयो साईं लो कटिजी वञे ओ लोहार कुटे करे उनखे साफ़ करो साईं दिल मेरी थी वञे कीअं साफ़ कयो शहीदनि जा मुस्लमानो अॼु नुस्ख़ो थो ॾिनो वञाए यादि कजाए दिल जो फ़रेब लिखजाए मिठे मोहम्मद करीम पा सबक ॾिना साहबो खे गुलामनि खे ओ शागिर्दनि खे अल्लाह अल्लाह साईं फरमायो ओ ॿिनि शयुनि ते अमल कयो तव्हांजी दिल साफ़ थी वेंदी अंदर ठरी पवंदो ओ तव्हांखे नेकीअ में मज़ो अची वेंदो मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह ऐं शौकत साहब भी आयो आहे जलसे में मस्त मस्त चओ सुभान अल्लाह अर्ज़ पे कयो इंतजामिया वारा उहे परेशान हूंदा आहिनि करे अंदर कमल ॿाहिरि कमल जेको आहे आलमनि जी परेशानी इन्हनि खे उते ई वार जो सवाब मिले थो चओ सुभान अल्लाह उन्हनि सभिनि जो ठीको हाजी साईं इमामदीन खयो वेठो आहे चओ सुभान अल्लाह मुंहिंजा मोहतरम दोस्तो अर्ज़ पे कयो त साईं जन फरमाया ॿ कम कयो घणा कम
बकम इते पैकेज बयान कया तो याद कयो हा है ना साईं जेको WhatsApp जो पैकेज सस्तो बुधायो साईं फेसबुक महंगो दियो साईं सस्तो कम बुधायो पर कुरान वाला नुस्खा याद न करना से जो इंशाल्लाह बगाली याद करना से घणो बाबा भाई याद बुलंद करे जो घणो मार जे पे कयो मुझे मोहतरम दोस्तों साईं साहब के फरमाए बकम कयो दिल साफ थींदी बरी भेंदी अंदर शीशे वांगुर थी वेंदो साईं बकम केड़ा कयो मदीने जमीर फरमाओ ए बकम कयो कसरत तिलावत कुरान व जिक्रुल मौत अल्लाह मदीने जमीर फरमाओ ओ मुझे साहबियो क़यामत ताईं अचण वारो तव्हां हिकिड़ो कम कयो कुरान मजीद जी घणी तिलावत कयो रात जो सुबह कुरान पढ़ो सुबह जो उठो कुरान पढ़ो दुकान ते आयो कुरान पढ़ो जमीन ते आयो कुरान पढ़ो जाते हुजो कुरान पढ़ो दिल तव्हां जी अल्लाह साफ़ करे छॾींदो दिल तांजी छा थी वेंदी बाबा साफ़ थी वेंदी कट लही वेंदी ये दिल जी कट लहण वारो अल्लाह जो कुरान दिल खे ठारण वारो अल्लाह जो कुरान ॿियो वाज़िकुल मौत मौत के घणो याद कयो रात जो सुम्हो यार लाइ सुबुह उथी सघां घर अचो यार लाइ ॿाहिरि निकिरी सघां मता मौत अची वञे अल्लाह ओ शहीदनि जा मुसलमानो असांजो मौत विसरी वियो क़बर विसरी वई ओ जेका अकेला जो घर जेका क़बर तोखे 70 भेर आवाज़ो खंदी टे वॾा आवाज़ अना पई तुम वहद अना पई तू दूध अना पई तू ज़ोर मां अकेला जो घर आया साथी खयो अचजो मां नांगर विछंदो घर आया बचा जो सामान खयो अचजो मां अंधारे जो घर आया ओ मर मिटन जो जी करे माण्हू तोखे पूरे ईंदो भाउ न हलंदो दोस्त न हलंदो रिश्तेदार न हलंदो अकेले तोखे छॾे ईंदो साथी क़बर में खयो अचजो अब क़बर असांखे याद आहे कॾहिं हुन जो गज़ियो कॾहिं फिलानो जो जनाज़ो कॾहिं फिलानो जो उज़्र चौधारी फोत कयो चौधारी जेको आहे जनाज़ा इहो तव्हां असांखे सबक़ तव्हां असांखे मैसेज आहे त तव्हां सां मौत ज़रूर अचणो आहे जवानी में अचे ईंदो पेरनि में अचे ईंदो अल्लाह पाक जी मर्ज़ी अॻे घुराया भारत में नंढे लाइ वॾे लाइ अल्लाह जी पोख अल्लाह पाक कची वणे पकी अल्लाह अपो वेठो बच्चो जुदा थिए ॾाढो वेठो पोतो नौजवान हले वो अम्मा वेठी न्याणी मोकिलाए वई अल्लाह वारो चयो दुनिया के ए मुसाफिर मंजिल तेरी खबर है तय कर रहा है जो तू 2 दिन का ये सफर है ये 2 ॾींहंनि जो सफ़र आहे आरज़ी जहान आहे मुंहिंजा दोस्तो हलिया वेंदासीं इन जे करे तयारी कयो साईं फरमायो दिलि साफ़ थींदी आहे क़ुर पाक जी तिलावत सां ॿियो मौत खे यादि करण सां असांखे जेको दुनिया यादि आहे जाते वेठा हो दुनिया जो तस्करो मौत जो तस्करो ई न आहे हता के जनाज़नि वारी जात बि क़ज़िए वारी जात तॾहिं ते वेठा उते बि खिल भोगा दुनिया जी कचहरी आहे अल्लाह दुख वियो हलो अफ़सोस वियो हलो पंहिंजे प्राण जो अॻे दुख थींदो हो मौत यादि हूंदो हो अॼु अखियुनि मां ॻोल्हो न आयो मुंहिंजा दोस्तो तॾहिं असांजूं दिलियूं पकियूं थी वियूं पथर थी वियो वाज़ में मज़ो नथो अचे निमाज़ में मज़ो नथो अचे अॼु मां दावत ॾियण आयो आहियां हिन यार सां मौतो गंढो ऐं मौत यादि करे इंशाअल्लाह ॿेड़ा ई पार हाँ मौत के याद करो तू चने मौली साहब तू चयो त कबर चवे थी साथी कबर में केर हलंदो भाउ न हले पुट न हले घरवारी न हले सब अकेले पूरे मोटी ईंदो कबर में केर हलंदो तवज्जो कर मदीने जे मीर आमिना जे लाल मिठे मोहम्मद करीम फरमाए अल्लाह हेरे तवज्जो कर कबर में तव्हांखे अकेले पूरे ईंदो
ना भाउ हलंदो, ना अबो हलंदो, ना घरवारी, ना रिश्तेदार, अकेले मर मिटन जाओ जी करे पूरे ईंदा कफन लाए छॾींदो खट वापस ईंदी कोई कुछ ना हलंदो सामान ना हलंदो दुनिया जी का शई कबर में न हूंदी जेकॾहिं कबर में हलंदो हिकिड़ो यार हलंदो कबर में हूंदो हिकिड़ो साथी हूंदो तूं पुछंदो कहिड़ो तूं पुछंदो कहिड़ो मिटे मोहम्मद करीम फरमायो कबर में हलंदो त अल्लाह जो कुरान हलंदो अल्लाह जो कुरान मां मुबारक ॾियां थो जंहिंजी कुरान सां मोहबत आहे हाफ़िज़ आहे आलिम आहे कारी साहिब आम माण्हू आहे कुरान सां यारी अथसि ॿुधे थो पढ़े थो इन कुरान वारे खे जॾहिं क़बर में लाह दफ़नाए मोटी रहन हे यार सोणी सूरत में क़बर में पहुची वेंदो आहे चओ सुभान अल्लाह अल्लाह उहो मुर्दो पुछंदो अथसि मन अंत तूं केरु आहे तूं क़बर में आयो आहे कुरान चवंदो बस आना सदीक होगा मां तो जो जिगरी दिली दोस्त आया मां तो जो वफादार दोस्त आया मैयत चवंदो बस तो जहिड़ो दोस्त मांजो शहीदन में घोटकी में पन्ने में मात में ॾिठो हो तोखे अॼु ॾिसंदो कुरान चवंदो बस हाओ दुनिया में मांजी ॿी सूरत हुई दुनिया में मां पाठन में बंद ओ पन्ननि ते लिखियो अल्लाह मूंखे सोणी सूरत ॾेई करे तोरे मोकिलियो दिल जा ॾियण आयो मां तोखे दिलदारी ॾियां अल्लाह ओ कुरान चवंदो बसि अॼु तोखे सभु छॾे वियो ॿार छॾे वियो माइट छॾे वियो रिश्तेदार छॾे वियो अॼु मां तोखे ओ कुरान न छॾींदुमि दुनिया में तुंहिंजी मूंसां यारी मां सां ॾाढो प्यार राति जो सुम्ही मूंखे पढ़े सुबुह जो उथे मूंखे पढ़े मूंखे चुमियो ॾिनी मूंखे सीने सां लॻाई मां सां वफ़ादारी कई अॼु मां तोखे कुरान न छॾींदुमि न छॾींदुमि अॼु सुम अॼु क़बर तुंहिंजे लाइ जेको आहे क़बर मिटी जो खॾोलो आहे अॼु क़बर तुंहिंजे लाइ जन्नत जो बाग़ बणिजी वियो आहे ॾाढा चओ सुभान अल्लाह कुरान पाक जाते वफादार सब छड़े वञनि क़यामत में भी हे यार तोखे न छॾींदो जाते नफ़्सा नफ़्सी रत जा रिश्ता टुटी वेंदा कोई कंहिंजो न हलंदो उते हे यार तोसां गॾु हूंदो हथ को वठी तोखे जन्नत में पुॼाईंदो अॼु वाइदो कयो हिन सां मोहबत कंदासीं चओ इंशाअल्लाह अल्लाह पाक फरमाए कुरान पाक शिफ़ा व हुदा व रहमत कुरान पाक जो ॿियो कमाल हिदायत आहे ओ कुरान मजीद काफिरन जे लाइ हिदायत मुशरिकन जे लाइ हिदायत बिदअतन जे लाइ हिदायत जाहिल जे लाइ हिदायत कुरान मजीद में ओ जेको जन्नत जो रस्तो भो ॾेखारे सिरात मुस्तक़ीम ॾेखारियो आहे त कुरान इस्लाम वारो रस्तो कुरान थो ॾेखारे ओ कुरान पाक ओ घरनि खे कुरान मजीद जो गुमराही खां परे करे जन्नत वाले रस्ते ते ॾेखारे कुफर वाले रस्ते खां हटे इस्लाम वारो रस्ते ते ॾेखारे अल्लाह व रहमत कुरान मजीद जो चौथो कमाल सरापा रहमत रहमत दुकान में पढ़ो रहमत घर में पढ़ो रहमत ज़मीन ते पढ़ो रहमत जाते कुरान पढ़ो वेंदो उते रब जो रहमत जा मींहुं सां छड़ींदो हाँ मुबारक ॾियण आयो मां शहीदन वारनि खे हे रहमत वारे बरकत वारे कुरान जो प्रोग्राम रखायो अथव अॼु राति जे घणे हिसे ताईं कुरान हलंदो ऐं हिन ॻोठ ते रहमत जो वॾो भरो मींहुं वसंदो रहंदो ऐं इंशाअल्लाह तव्हां सां बि जॾहिं हलंदासीं ख़ाली मां पंहिंजूं झोलियूं रहमत सां भरे करे पोइ घर हलंदासीं दुआ घुरी करे जॾहिं उथंदासीं हे झोलियूं ख़ाली रहमतुनि बरकतुनि सां भरे